दादू रोड मोरो जे रहवासी साल बिरादरीअ पारां मकतूर नौजवान गुल मोहम्मद शाह जा क़ातल गिरफ़्तार न करण ख़िलाफ़ु प्रेस क्लब नौशरो फिरोज़ आॾो एतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो उन मौक़े ते मकतूर नौजवान जे वारसन अब्दुलाह साल अयाज़ साल ग़ुलाम हुसैन बबलू वकार साल ऐं ॿियनि ॿुधायो छह जुलाई ते हथियार बंदन फायरिंग करे नौजवान गुल मोहम्मद शाहल खे पैसनि जे ॾेती लेतीअ तां बेदर्दीअ सां क़तलु हो क़तल जा टे जवाबदार गिरफ़्तार जॾहिं त गिरफ़्तार थियल जवाबदारनि क़तलु केस में वधीक ज़फर खोसो ऐं अलीगोर खोसो जा नाला खयां आहिनि पर पुलिस हुननि खे गिरफ़्तार करण लाइ तयारु नाहे जॾहिं त केस में दहशतगर्दी एक्ट जा कलम मोर जो डी एस पी रुश केस मां कढणु थो चाहे ऐं नौजवान जो केस लोड़णु थो चाहे हिननि चयो जवाबदारनि खे गिरफ़्तार करे खेसा फराम कयो वञे जेकॾहिं दहशतगर्दी एक्ट जा क़लम ख़ारिज कया विया त पोइ सख़्तु एतिजाज कयो वेंदो